जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखव बिहिनिया के 10 बड़े खबर। आज कोयला खदान दिवस, सबले पुराना कोल माइंस कोयला खदान के बीच बारूद बिछाए ले लेके विस्फोट के काम 100 महिला के जिम्मा। राजधानी रायपुर ला मिलही 15 सरकारी इंग्लिश मीडियम स्कूल के सौगात, कक्षा पहली ले 12वीं तक के कक्षा के लइका मन के होही पढ़ाई, जल्द ही घोषणा के हो सकत हे संभावना। देश के सबले बड़े एलआईसी के आईपीओ रिटेल निवेशक बर खोले जाही। पीएम मोदी यूरोप दौरा के आखिरी दिन फ्रांस म राष्ट्रपति इमैनुअल मैक्रों ले करही मुलाकात। आईपीएल के 49वां मैच म बेंगलुरु अउ चेन्नई के बीच शाम 7:30 बजे ले आज होही मुकाबला। महाराष्ट्र म नवी मुंबई के मस्जिद के पास एमएनएस कार्यकर्ता ह करिस हनुमान चालीसा के पाठ। फ्रांस रवाना होए ले पहले डेनमार्क म भारत नार्डिक सम्मेलन म शामिल होही पीएम मोदी। गोवा नेता प्रतिपक्ष माइकल लोबो अउ पत्नी के खिलाफ एफआईआर, टीसीपी अधिनियम के उल्लंघन के लगिस आरोप। चार धाम यात्रा शुरू, 6 मई के केदारनाथ त 8 मई के खुलही बद्रीनाथ धाम के कपाट। मुंबई म लाउडस्पीकर विवाद के बीच एमएनएस प्रमुख राज ठाकरे के घर सुरक्षा ला बढ़ाए गइस। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।